चढ़ही उल्टा खटिया मा ना। जय हो। डोला तोर चढ़ही उल्टा खटिया में गा, डोला तोर चढ़ही उल्टा खटिया में गा। बोल शेरावाली मैया की जय हो। हाँ, बोला, बोला। चल भैया, आने वाली ला बुला ले भैया, आने वाली ला बुला ले। बोला। अरे हमर घर के लक्ष्मी ला बुला ले, कथंव इंदल। तुम्हार लक्ष्मी हे? हमर लक्ष्मी ला बुला ले भैया। मैं अतका दिन ले सोर नी पाय रहें रे। काला ते सोर नी पाय रहे इंदल? अउ तुमन लक्ष्मी हे कके। भैया, मोर घर के लक्ष्मी हे भैया, मोर लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहेंव जी। तो मैं कहाँ गे रहेंव इंदल? ते घर में नहीं रहे ददा, तोला नांगर फांदे रही। ए! मैं ह का बइला भैंसा हंव त मोला नांगर फांदही रे? हैं? मैं नांगर फांदे ला गे रहेंव। ते नांगर फांदे बर गे रहे? हव जी। त नांगर ल फांद के मेड़ म बइठे रहे? नहीं भैया, मुठिया ला तो धरेच बर लागथे। त फंदा रहे नी? फंदा रहेंव। तोर घर के मुहाटी में घुसे नी सके पवन। काबर घुसे नी सके इंदल? माछी के मारे भनन भनन करी। वो तो दूध दही के माछी होही रे। वो दूध दही के माछी नो हे रे। तो का के माछी हे? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रहिथे, उच करा भुन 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 करथे। अच्छा। ये माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ये हर का के माछी हे इंदल? वो तुम्हर लक्ष्मी हे। मोर लक्ष्मी हे भैया, मोर लक्ष्मी हे। तब तो मैं जान डारेंव रे। काला जान डारे इंदल? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो। ए, इंदल! भननन भननन करे। आ लक्ष्मी आ। का लक्ष्मी? अरे कोठा के लक्ष्मी के गोबर में घर लीपथे भैया। ओहो। ये घर के लक्ष्मी हरे। घर के? हव जी। वाह, मैं कोठा के कहा। चल घर के लक्ष्मी आ। जय हो। तैं त गमा डारे मोला रे। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला ओ, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। भैया इंदल, ओए! कतका सुंदर कोयल सही आवाज ले करते करते आथे भैया। कइसे कहाथे? अरे, हाँ। वो का बोलथे जानथस? कइसे? तैं दगा मा डारे करिया रे। करिया रे। मन ला मिला के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे बिलवा रे। आहा। अरे, मया ला बढ़ा के। तैं दगा मा डारे। तो ये संसार में कोन करिया बिलवा हे? अरे भैया। सब करिया बिलवा। सब करिया बिलवा हे। हाँ, तैं करिया, मैं करिया, ये बिलवा, वो बिलवा, सब करिया बिलवा। ए। अब कते बिलवा डारे हे तेला कोन जानही? अरे पगला, हैं? ये कोन हे जानथस? कोन हे? अरे वही कृष्ण भगवान मधुर मुरली बजाने वाला। हैं? कन्हैया जी। अरे वही करिया कन्हैया ला बोलत हे भैया। वो तो मथुरा के ना गा। हाँ जी। हाँ। त वही करिया ला तो काला जानही हर। हैं? वो तो मथुरा के हे। हाँ, हाँ। त ई कोन हे? अरे, एहू हर तो वही देवी हरे, ग्वालिन हरे भैया। ग्वालिन हे? ग्वालिन हरे। गोपुर के? गोपुर के ग्वालिन हरे, वही कन्हैया ला बोलत जावत हे। ओहो। तैं दगा मा डारे करिया। तो ओकर गैया चराना, मुरली बजाना काम हे। काम हे। ओकर मुरली ला सुन के मन पगली होही तो का करही गा? बात तो सही हे, लेकिन का होथे जानथस? कइसे? आदमी के लालच। मतलब वो मुरली में जादू रही। मुरली में जादू रही। वाह। वही भगवान के मधुर मुरली ला आवाज के सुन के, ओह, एक गोप ग्वालिन मन सब दीवानी हो गे रहिन हे भैया। वो मुरली में का जादू रही जानथस? का रहिस हे? हैं? मोहनी मंत्र लगे रही। अरे, अरे। जब मुरली बाजे भगवान के, हाँ जी। तो देवता भी तो सुनते रह जाए। सही बात हे। गरुआ बइला छरिया रहे, हाँ जी। मुरली बाजे तो इकट्ठा गोड़ छेका जाए। सही हे, सही हे। वो मुरली में ओतकी शक्ति रही। अरे। तो मुरली सुने बर गोपुर के ग्वालिन मन का करे जानथस? का करे भैया, का करे? एक एक कन घघरी धर के जमुना नदी ले नहाए बर जाए। अच्छा, अच्छा। जब मधुबन में गरुआ खेदे कृष्ण भगवान, तो गोपुर के जतका ग्वालिन जमुना नदी ला जाए। अरे। मधुबन में गरुआ बगरा दे, अच्छा। एक कदम रुख रही, कदम रुख में चढ़ के बंसी बजा बजा के, बजा बजा के गैया चरात रहे। अच्छा, अच्छा। तो मुरली ला सुने बर जाए। अरे। हैं? वो तो काकरो से प्रेम करे। हाँ जी। न काकरो से दोस्ती। अरे। ओकर गैया चराना, मुरली बजाना। काम हे, काम हे। ए मन धने के मई लोगन जा, मन का करे जानथस? का करे भैया? वो तो छलिया हे दादा। हाँ जी, हाँ जी। छलिया हे। छलिया हे। वो कहाथे मोला प्रेम करत हे, वो कहाथे मोला प्रेम करत हे, काकरो से प्रेम नहीं हे। अरे, अरे। तो कैसे बच के रहना हे? हाँ जी, हाँ जी। ये जरा बच के रहना या। जय हो। ये जरा बच के रहना या। बंसी वाला हे निर्दयिया रे, जरा बच के रहना या। बंसी वाला हे निर्दयिया रे, जरा बच के रहना या। परदेसिया, परदेसिया, पलंग के भुइयां बसुरिया रे भुइयां हो। बंसी वाला हे निर्दयिया रे, जरा बच के रहना या। मुरली वाला हे निर्दयिया रे, जरा बच के रहना या। हालांकि कृष्ण भगवान करिया हे। हाँ जी, हाँ जी। करिया हे, लेकिन मनमोहना हे। सही बात हे भैया। ओकर रूप ला देखे बर आदमी तरसत रहे। तरसत रहे भैया, सही हे। ओकर आभूषण का रहे जानथस? का रहे जी? माथे में मकुट के वो बांसुरी। कइसे दिखत हे? ओ, देखत हस? कत्ता सज धज के जात हे भइया इंदर। ओहो, कइसे दिखत हे? हाँ, हितेश गुड्डू के तरफ से अच्छा, अच्छा। 20 रुपया पुरस्कार में दे हे। अरे। भगवान सदा सुख रखे, सदा बढ़ते रहे, सदा भगवान छाया करे। भगवान से हमर प्रार्थना हे, भगवान ओकर जीवन ला लंबा रखे अउ सुमंगल रास्ता भगवान ओकर बनाए रखे। अरे, बोलो ओकर जीवन भक्ति की जय हो। ए भइया, कइसे दिखत हस इंदर, दिखत हस? कइसे दिखत हे? अरे पुन्नी के चंदा जइसे। हाँ। पुन्नी के चंदा जइसे रग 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 बरत हे भइया। आहा, कइसे पहिरे हे साड़ी ला देखत हस? कइसे? कत्ता सुंदर साड़ी पहिने हे। पहिने हे। कत्ता सुंदर ब्लाउज पहिने हे। पहिने हे। अउ कत्ता सुंदर साया पहिने हे। साया पहिने हे। एक ठे मुड़ में लोटा ला बोहो के। बोहो के भइया। आवत हे। आवत हे भइया इंदर। तो? तो? एहर माई लोगन के जात हाँ जी, हाँ जी। ए साड़ी नी पहिनी, साया नी पहिनी, ब्लाउज नी पहिनी, तो का लोअर ला पहिनी? ए! ते लोअर के बात ला कइसे करत हस? साड़ी पहिने, साया पहिने, पिंधे छे ओहा। अरे पगला, हैं? वइसे नहीं बोलत हँव। नारी मन के सिंगार। नारी मन के सिंगार हे। ओकर बखान करत हे। हाथ में लोटा ला पकड़ के कत्ता सुंदर जावत हे भइया। कइसे दिखत हे? अरे, पुन्नी के चंदा जइसे रग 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 बरथे भइया। बरत हे रे। वइसने रग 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 बरत हे। भूत तो मोला देखन दे रे। अच्छा, अच्छा। सही बात कहे पवार। सही बात हे भइया। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। अइसने सुंदर मैं जिंदगी में नी देखे रहें रे। लेकिन इसने सुंदर एक दिन डर हे। का के डर हे इंदल? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़थे। ए! कस रे पगला। का हे? सुंदर के मारे कीरा पड़थे नी कहे। हाँ? सुंदर के मारे हीरा सही बरत हे कथे। ओ, खीरा सही फरत हे। ए! खीरा नहीं। बत्ती सही जलत हे। हाँ भइया। मैं तो नी चिन्हत हों रे। ते नहीं चिन्हत हस? मैं तो नी चिन्हत हों गा। इकरे सेती तोला बोलत हों इंदल। हाँ? ये कहाँ जात हे? तेला ते पूछ। हाँ? हाँ जी? हाँ? ये कइसे दिखत हे तोर आँखी में? कोन हे हर? अरे पगला, देवी हे, देवी। का? देवी हे भइया। देवी हे? हाँ जी। देवी ले तो बोहो के बोलथे, कइसे रेंगत रेंगत आथे रे। ए भइया। ओ देवी नो हे। ओ देवी ला कमर में बोह के गली में घूमथे। हाँ। ए कलयुग के देवी हे, कलयुग के। देवी हे? हाँ जी। परगट होही? अरे भइया, बिल्कुल परगट होही। मैं सेवा करके, परगट करके वरदान पूछियों रे। अच्छा। का वरदान पूछ? अरे तो रातो, हैं? पूजा ला करबे अउ का वरदान में पूछबे रे? मोर सरना धान में बलात तक किसे लगिस हे? ए! अरे पगला, देवी मन काला जानथे, जानथे? काला जानथे? अरे दुख बीमार बाल बच्चा के बात ला जानथे। ओ धान के ला नहीं जाने? धान के बात ला नहीं जाने भइया। देवी तो हे। देवी हे। परगट होही? परगट होही। मैं सेवा करके परगट करत हों, तैं करा रहे रा रे। जा ना, जा, जा जी। रुगु, रुगु, रुगु। संबलपुर के समलाई देवी, रुगु, रुगु, रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई ओ, रुगु, रुगु, रुगु। एक खोकसा ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, रुगु, रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नी मारबे वो, रुगु, रुगु, रुगु। ए चाय दे दे, सामने में दू ठन चूरी घिरा दे वो, रुगु, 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 रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नी रे? रुगु, रुगु, रुगु। ए गांव में तोर घी गुर के कमी नी होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमो के पूजा परही वो। रुगु, रुगु, रुगु। ते किसे कठला दे हस रे? रुगु, रुगु, रुगु। छाती तो छाती दिहों, बाँह लेबे तो बाँह दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछु पूजा मांगस त मैं देने वाला तैयार हों देवी। रुगु, रुगु, रुगु। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी, चुप! साला बतिया कर करके दिमाग खराब हो गे। अउ ओला देवी कहाथे। कइसे होई? ओ देखा तो देखा, सुनत नहीं हे। ए इंदल। सुनत नहीं हे। अरे पगला। हाँ? अभी ते का बोले हस? हैं? अरे नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कइसे? ते का बोले? हैं? अइसने देवी में कीरा परे रे कहत हस। अगर वो सुन डारतिस, हाँ? त वो तोला का देतिस जानथस? का दिही? अरे सराप देतिस। सराप? हाँ। कीरा किसे? तो? मैं बिहना ले खोजत हों सराप। काला खोजत हस? सराप खाना के पहिली एक पौवा नहीं देवाते कहीं। ए! कतक लागी रे? चुप रे। 50 में नहीं बने। ए, हैं? ते वो पौवा वाला सराप कहत हस? अब का सर? अरे वो सराप नहीं भइया। हाँ? अरे वो कर सराप जब तोला परही ना, हाँ। जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख हो जाबे। रात रात हो। लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख किसे रथे रे? ए, हैं? जल के राख कइसे रथे? अरे, जल के पता कुछू नइ चले। खुहार हो जाबे, अता पता तोर कुछ नइ रहे। राख। खुहार हो जाबे। राख। राख हो जाबे। तो राख ला जानथस? कइसे? काला कथे राख? अरे, लकड़ी के जलथे तेला राख कथे जी। देख, राख काला कथे, देख। काला कथे? लइका होय नइ हे। अच्छा। लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख, राख भविष्यवाणी। अरे, सही बात हे यार। लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। टिको टक रेंगत धई तो आगी बुगी ले बचा के राख। 5 साल के बाद खवा पिया के राख। 10 साल के हो तो लड़ई झगड़ा ले बचा के राख। 20 साल के हो तो बर बिहा करके राख। 40 साल के हो तो घर सियान बना के राख। 60 साल के हो तो गोटा लौठी धरा के राख। 80 साल के हो तो कौआ गिधवा ले बचा के राख। जीव छूटे बदे तो चिता ला बना के राख। चार खान में बोह के जाके चिता में सुता के राख। अउ तरी डहर ले आगी धरा दे तो जर के होगे राख के राख। अरे भइया, सही बात हे। हैं? ते उही राख ला कहत हस। हाँ, हाँ। अरे भइया, देवी हे भइया। राख हे। ये हा देवी प्रसन्न हो जाथे। हैं, कौन हाँ जी। हैं? ते एक काम कर। हाँ। ते जा, अब ये कहाँ जात हे अउ कहाँ से आत हे, थोड़ा पूछ के आबे यार। पूछ के? पूछ के आबे जा। हाँ, दे चक्कू दे। चक्कू ला का करबे? पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। ए, पूजे बर नइ कहत हँव। पूछ के? पता करना हे कहाँ जात हे। हाँ, पूछ के। पूछ के। पूछ के। ए! पूछ के। अरे पूछना हे। पूछ के। जा। जा। पूछ के। पूछ के। पूछ के। हाँ। हाँ तो। कइसे? वो कोन हे जानत हस? कोन हे रे? 4 बजे रात। अच्छा। 4 बजे रात अउ गली गली जात हे, बीच गली में ते भेंटे कहे, "इंदल भाई, बहुत दिन में देखे हँव, कहाँ रथस रे? चल हमर घर में चाय पीबे," कहे। हाँ भाई। अब तोर घर में बइठे बइठे दिन के 12 बज गे। बात तो 4 यार। बजे रात ले उठ के गे हे, मुखारी दतवन कुछ खाए नइ हे, दिन के 12 बज गे, अभी ले घर में आए नइ हे, कहाँ गिसे रे? के खोजत खोजत आत हे। कोन हे? मोर इहाँ के रे। तोहर इहाँ के? हाँ। त तोहर इहाँ कोन हे? ए, घर के। अरे, त तोहर घर के कोन हे? वाली। या। त कोन वाली हे? का वाली? का वाली? अरे, कहाँ के वाली? आ, गाबे। अरे, त कोन हे भाई? घर के वाली नइ समझे? नइ समझे, नइ समझे। मोर इस्त्री। अरे, त ओला डायरेक्ट नइ कथे जी, ओ आयरन कथे तेला कथे। हाँ, वो उतार कपड़ा ल मार दियो, गरम होगे आयरन। आयरन कथे। त ओला तो इस्त्री कथे रे। तो घर के वाली इस्त्री नइ समझे? नइ समझे, नइ समझे। मोर लौकी। या, हाँ। ओला वो तुमा घलो कथे ना? हाँ, रांधे हो खाबे आ। या। तुमा कथे। त ओला तो लौकी कथे रे। घर वाले लौकी, इस्त्री मतलब लौकी नइ समझे? नहीं, नहीं। तोला परगट कहूँ। परगट खोल के बता। मोर डौकी। अरे। देख भइया, मोला खोजत, अच्छा, खोजत आथे। अतकी गुस्सेली आदमी मोला देखही ना। हाँ। कहाँ गे, का को मतलब, का करत हस कही? बाप रे, अतना गुस्सेली हे। दबाही भइया। हाँ जी, हाँ जी। मोर बड़े भइया ते, हाँ भाई। ओला समझा देबे। ते काबर ओला खोजत हस, बचपन के मोर संगवारी हे, बहुत दिन के बाद मुलाकात हों तो मोर घर में बइठार के चाय पानी पियात हों, ते काबर ओला खोजत हस? जा, जाही ने कबे, जा। ठीक हे, मैं समझा देथों यार, ते चिंता मत कर। समझा दे, समझा दे। अब बड़े भाई इज्जत नइ राखबे तो बनही? ए, नइ सुनस का वो? ऐ काई भइया, काई गा, काई? ए! ते काबर जाके हई करत हस रे? ते नइ जाने भइया। कइसे? जतका दिन ला शादी करके लाने हों। हाँ। आहा। ओकर रेंगना, बुलना, चाल चलन। अच्छा। ओकर मुंह ले बोली निकलथे। ओ। ओ बोली ला सुन के मोर मन आनंद हो जाथे। ओकर बोली, रेंगना, बुलना ला सुन के तोर मन आनंद हो जाथे। आनंद। अरे इंदल, हैं? जब ओकर बोली अउ रेंगना बुलना में अतका ते आनंद होत हस, हाँ? तब ओला छोड़ के ये बहिरे बहिर काबर घूमत हस? आनंद के मारे। हे। कतक हबे। हे। आनंद अब जीत जाथे, तहाँ भागथों। चुप। मोर घर में कबे जा। हाँ वो। का होगे भइया? ते हर जौन ला खोजत खोजत जात हस, तब ओला खोजे नइ लागे, वो हर मोर जगह हे। ते पागल आदमी अस का गा? कइसे कथस? मैं कहाँ जात हँव, कोन ला खोजत हँव, ते कइसे जान डरे? जान नइ पहचान। अरे जान न पहचान कथस, ते भले मोला नइ पहचानत हस, लेकिन मैं तोला पहचानत हँव। अच्छा? ईमान से। ते मोला पहचानत हस? हाँ। तो बता, मैं काकर घर के हँव? अरे, ते फेर से बोलथस कि मैं काकर घर के हँव कथस, जानो मानो नइ जानत हे केहे के लइक। त ले ना बता, मैं काकर घर के हँव गा? अरे जानत हँव, ते हर इंदल के बाई नइ होथस? ए मारनी खाही। रोगहा गड़ौना भाड़वा। हवा, हवा, ये हवा खुशबू लुटा दे, कहाँ खुली, हाँ खुली, जुल्म बता दे, तू क्या बता दे, जरा मुझको बता दे, मैं उनसे मिलूंगा, एक बार मिला दे, यार मिला दे, यार मिला दे, हवा, हवा, ये हवा खुशबू लुटा दे, कहाँ खुली, हाँ खुली, जुल्म बता दे, तू क्या बता दे, जरा मुझको ते ह मोला ठग के भेजे हस। कइसे? ओ बाई का बोलिस? का बोलिस? मैं जाके ओला प्यार से समझाए हंव, बुझाए हंव। हाँ? तब वो कथे, "मैं काकर घर के हंव गा?" कथे। हाँ। तब मैं बोले हंव, "ते तो इंदल घर के बाई हस, ओला काबर खोजत हस?" केहेंव। हाँ, हाँ। फाट के कलर ला धर डारिस अउ चालू। तोला? त? ते कभू देखे रहे? नहीं। ना तोला नहीं देखे? नहीं देखे हे, नहीं देखे। एक जान न पहचान मरद आदमी होके माईलोगन करा कइसे पागल जइसे बात करके नाराज होगे। ओ। मैं आँखी भर भर नहीं देखे हंव। ए, आँखी भर भर देखे हंव कथे। अब बता ना भला। मैं बताहूँ। ओती देख, ओ डहर देख। काबर? ओ डहर देख गा। ते गोठियाबे? ले चल, ठीक हे। ते मोर बड़े भाई हस। हाँ जी। ओहर मोर बाई हे। हाँ। तो तोर सामने मोला बात करे, मोला शरम नहीं लागत होती? ए, शरम लागत हे कथे। अब बता ना भाई। मैं बताहूँ सब ला। जा। ओ डहर देख। ए, ओती देख। क्या? ओती देख ना जी। देखत हंव, देखत हंव, ले रे भाई। ए दीदी। ए! कइसे? कइसे? डर के मारे जाके, अरे काकरो बीबी संग रोड में खड़े रही, हाँ। ते जाके ओला चुपचाप बात करबे। हाँ। वो डर में जाके का कहत हस? का कहत हस? ये दीदी। ए, मैं तो तोला शुरू ले जानत हंव, सफा मुरुख आदमी हस। ए, मैं मुरुख हंव? सफा मुरुख आदमी। ते कतक पढ़े हस? मैं कतक पढ़े हंव मालूम हे? कतक पढ़े हस? एमए पढ़ के ओमे। ए, एमए पढ़े हस, ठीक हे। ओमे पढ़े तो कहाँ के स्कूल में पढ़े हस रे? तुम्हर कुरिया के। ए, कोन पढ़ाइस तोला? तोर डोकरी दाई। चुप! पढ़इया लिखइया लड़का मन आपन के घरवाली ला का कथे? का कथे? ए बीबी। ओ, तो इंग्लिश में बात करत हस। मैं पढ़ने वाला लड़का जाके ए बीबी कहत हंव तो ए दीदी करत हे। तोला समझना चाहिए। ओ। कोन भाषा कइसे बोले तो कोन का बोले। रोगहा नहीं तो, तोर आँखी फूट गे। हाँ, इसका फूटिस हे, एकदम फूटिस हे, एकदम फूटिस हे। का फूट गे? एकदम मोर आँखी फूट गे, देख तो, देख। छू के देख। यही तो हे वो। त देख के चल नहीं सकत हस? मैं नहीं देखत हंव, त ते नहीं देखत हस, नहीं घुच देते। नहीं, त मैं पाछू करके खड़े हंव, देखत हस नहीं? नहीं, वो मोला कोनो डहर जाना ते तो घुच के चल भी देते। आना तो मोला तोरेच करा हे। त तोला मोर जगह का काम हे? अरे पगली, तोर भलाई बर। का मोर भलाई बर? मैं वो जगह काम करत हंव, तोर आवाज ला सुने बहुत गुस्साइस हे तइसे लागिस। मैं टहंग के देखेंव, लड़की आवाज देथे, काबर गुस्सा हे कहिके टहंग के देखेंव नहीं, तो तोर तीर में एक ठा लड़का खड़े रहिस। हाँ, आ रहिस। मैं कहेंव, वो लड़का लड़की ला कुछु नहीं कुछु बोल दिस हे, एकरे लड़की नाराज हे, मोला जाना चाहिए कहिके मैं दौड़ के आत रहेंव, तो एती लड़का भागत रहिस। मैं कहेंव, "पागल, ते लड़की ला का बोल के भागत हस रे?" कहेंव, "तोर हाथ जोड़त हंव भैया, मैं कुछु नहीं कहेंव," कहिस। कुछु नहीं कहेंव कहत रहिस हे? हाँ। देखत हस रोगहा ला। कहिस हे? हाँ। ओला बला के लाना तो जइसने बोलिस हे तइसने मोर सामने में बोलबे। जाना बुलाबे, डरात थोरे हंव। फिर देखेंव ओकर हलवा गरम करके ठंडा करिहंव। ए, कइसे? तोला विश्वास नहीं हे? विश्वास नहीं हे यार। अरे ये ती हे यार। चल। देख। हाँ, ई छेरी गा, ई छेरी। ए छेरी, ई छेरी। ए, कोन छेरी हे रे? ई छेरी हे। या। ये रे। यार, मोर जगह आथे। का बोली? अउ का बोली जानथस? कस ओ, तें ओला काबर खोजत हस? मोर घर में 4 बजे रात ले हे, मस्त खवाए हंव, पियाए हंव, अउ तें काबर खोजत बोलथे? हाँ? त नहीं गा, तोर मोर जान नहीं पहचान, अउ मैं कहाँ जात हंव, का करत हंव, कोन ला खोजत हंव, तें कइसे जाने बोले? हाँ? त ये बोलथे, भले ही तुमला नहीं पहचानत होबे, लेकिन मैं तोला पहचानत हंव बोलथे। पहचानत हंव कही? तो ठीक हे, तें मोला पहचानत हस ना, तो बता मैं काकर घर के हंव बोले? हाँ? त ये बोलथे, तें इंदल के बाई नो हस कथे। हाँ? त इंदल के बाई हस कथे, त मैं इंदल के बाई हंव। देख। नहीं, नहीं। नहीं सुने। मैं बने ढंग के नहीं सुना। नहीं सुने, जाओ कह दे तो। नहीं गा, ये इंदल के बाई हस कथे, त मैं इंदल के बाई हंव। देख। वो तो वो कइसे तोरेच मुंह में तेहर बोलत हस, इंदल के बाई हंव कहिके, त ते तो इंदल के बाई हस। ए रोगहा, तोला एक पब्लिक समझ नहीं आती। हर किसी के चेहरे पे रंग मिल गया, बिछड़े हुए यार भी मिलके मिल गया। हर किसी के चेहरे पे रंग मिल गया, बिछड़े हुए यार भी मिलके मिल गया। यहाँ मिल गया, यहाँ मिल गया, मैंने तमाशा हो लिया सारा जमाना। हवा, हवा, ये हवा, बता दे, कहाँ कहीं हंसी, मुझको बता दे, मुझको बता दे, जरा मुझको बता दे, उनसे मिलूंगा, तो बात मिला दे, यार मिला दे, मिला दे, मिला दे। कइसे? कइसे? अभी कइसे? कइसे? वो तोर बाई नो हे वो। नो हे? तैं झूठ बोलत हस। ओला जाके बोले हंव अभी फेर। कइसे नो हे कथस यार? अरे नहीं हो यार। हाँ वो। हाँ। हाँ तो। का होगे? तोर सामने में ला बला के लाने हंव। हाँ। अउ तोला पूछेंव, अउ ते बता ते बात सच होथे नहीं। सच तो हे गा। हले? वो तो वो, अब मैं कथंव तो ते नाराज होथस। अब ते हर तोर मुंह में कइसे बोलत हस? मैं काय बोलत हूँ गा? ते तो कथस इंदल के बाई हों कहिके। हे भगवान, मैं कइसे ओकर बाई हूँ गा? अरे ते नहीं समझत हस। हाँ? वो ह तोला का समझत हे जानथस? हाँ? वो तोला अपन बाई समझत हे। अच्छा। त? देखत हस रोगहा ला। ए। कइसे रे? कइसे? देखे? काकरो बाई हर अपन के आदमी ला जाही अउ ए कथे। वो तो हमर घर के प्रेम हे रे। हैं? कहाँ गे रहो कहाथे रे? अच्छा। काय कथस, कहाँ गे रहो कथों, 4 फुट के आदमी। कइसे रे? हैं? ये गली गली तोर इज्जत लेथे, बने लागत हे। कइसे? 4 फुट के आदमी। ते तो हमर घर के भाषा ला नहीं समझत हस रे। कइसे नहीं समझे? ओहर काय कहे जानत हस? का कहत हे? चाह पिए हो कि नहीं कहाथे रे? ए। छी, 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 भगवान, ते तो रोंगो बतिस का गा? कोन रोंगो बतिस? ते? तोर आँखी नहीं दिखे का वो? ते रोंगो बतिस। आज मैं नो रोंगो बती। ते रोंगो बतिस। मैं नो रोंगो बती। कोन रोंगो बती? कोन रोंगो बती हे? हाँ? इधर रोंगो बती। ए। ए रोंगो बती। अते का? मैं कोनो कोलोता। ते होसी पदे कोहो कोथा। चलो ती बेशरम नहीं। ए, कोन बेशरम हे? ते बेशरम हस। तोर सही में आँखी नहीं दिखे का? बराबर दिखथे। के ठन ठी हे? एक। दू ठनी हे। मैं बेशरम हों? ते बेशरम हस। मैं नोहों बेशरम। त कोन बेशरम हे? ई दे बेशरम। ए! ई बेशरम हे। अते का? मैं बगरंडा हूँ। अउ ते कथे तो अमेरी हे। ए! रात हो। हैं? ये बेशरम, अमेरी अउ ये बगरंडा हर अलग-अलग रे। अब बता ना भला। मैं बताहूँ। कइसे? चल गा, मैं एकर से पूरे नहीं सकंव, जात हंव। ए वो? का जात हस ओ? मैं कुछु जात हंव, तोला का करे बर? ए, कहाँ जात हस कहत हंव? मंदिर। मंदिर जात हस? हाँ। पूजा करे बर? हाँ। हाँ, ले कर, कर। दगा मगा रे वो। दगा मगा रे वो। जय हो, जय हो। दगा मगा रे वो। दगा मगा रे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला फंसा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे मोला ना, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। दगा मा डारे मोला, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। मन के बात ला खोलत नइ हस, हंस बोलना हंस बोलत। मन के बात ला खोलत नइ हस, हंस बोलना हंस बोलत। मन के बात ला खोलत नइ हस, हंस बोलना हंस बोलत नइ हस। मन के बात ला खोलत नइ हस, हंस बोलना हंस बोलत नइ हस। तोर सुरता आथे करिया रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे मोला ना, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे।